अबे का बात हे, आजकल भारी ते चर्चा म हस रे, पूरा पारा भर के टुरी ल तहीं पटा के रखे हस। चल बे। साले जेन देख तेने बोलत रहिथे, इही टूरा पटा हे, इही टूरा पटा हे, साले बिलवा। ओ दिन मैं हा केहे हंव, चल भाई मोला तरिया म छोड़ दे रे करके, त मोला नी छोड़िस। अच्छा। ओ करिया के बीवी ल छोड़िस हे बे। अरे वाह बे, तुमन हा दुनो झन छोड़ डाला मोला बैठ चल बे, इसने सुनत मैं आवत हे, पूरा मोहल्ला बोलत हे, पारा बोलत साले। अउ पारा के साले तेहा किशन कन्हैया बनस बे। सब टुरी कहिथे, "बिलवा हमर ए, बिलवा हमर ए।" साले हमर बारे म आज तक कोनो बोला ही नहीं। हैं? अउ तुम्हरे घर के मटकी ल जाके फोड़हूं एक आध दिन। अरे मत फोड़ बे भैया। दिखत होता। अउ सुन ना, हमर मन साथ ते घूमे ल काबर नहीं जा, टुरी मन करा गिल्ली डंडा खेलही, वह बिल्लस खेलही, लुकाउल लुकाउल भी खेलथे। अउ परी पत्थर खेलही। वीडियो गेम तको खेलथंव ओकरे मन संग। अच्छा, हाँ, त हमर मन कहाँ घूमबे ते हा? बहुत मजा करत हे, बहुत मजा। बिलवा के मजा हे, बिलवा के मजा हे। एकरे दिन हे। एकरे दिन हे। अउ एकर चाल ला देख। अगर टुरी मन करा पकड़ा गे, किथे रेस टिप खेलत हंव करके। अबे कहाँ साले टुरी मन काबर लुकाथे भई ये कहिके। अउ मोला, ए भाई मैं मोबाइल ले हंव नवा रे, पबजी सिखा दे कहिथंव, त ओकर बर समय नहीं हे। अरे त मैं ओकर मन संग खेलथंव ना यार, एक आध कनी टाइम नहीं मिले। बेटा बिलवा, वाह, बहुत रेस टिप खेलत हस रे। ठीक हे रे, भाई मन के अइसने दिन हे। अभी मन बस भाई यार रे, मजा ली भैया। एकर दिन ला देख डरेन, ठीक, ठीक। भाई, सही बात हे यार। अब मरहूं मैं जात हंव, एदे ट्रेन आने वाला हे, एक आध ठन ट्रेन में जाके झपा जाहूं मैं। अबे ठंड हे। टेंशन ला नहीं सही सका यार, ठंड में मत मरबे, अभी ठंड में कहाँ मरबे बे, गर्मी में मरबे रे। अउ अतेक झन के प्यार तोर करा बसे हे, त ते कहाँ ल मरबे? बज्जे भैया देख दुखा के भैया देख ले। अबे मजा तहीं लेथच रे, फुल मजा भैया, पूरा पारा मोहल्ला साले दोस्ती यारी सब कोती तोर चर्चे हे कि बिलवा करत हे मजा। अरे देख दादा, हमन ला पड़ गे सजा। तभे फेल होवत हवे ती मजा ले लेके। अबे का के फेल? अरे प्यार मोहब्बत वाला भैया, इतना बड़े नामी आदमी भैया, बिलवा डॉन। अउ पढ़ाई में तो ते फेल हो जाबे, लेकिन प्यार के एग्जाम म ते पास होवत हस। अउ टूरी मन ला वह तरिया में तौरे ल सिखाथे। अरे दादा रे, स्विमिंग पूल। अउ मोला सिखा दे केहे हंव, त साले मरत मरत ते मर जा। मछली धरे बर गे रहेंव भाई ओ दिन। देख दादा, देख दादा, मछली धरत धरत कुछु ल मत धर देबे। कइसे बे कलुआ, भोकवा चाचा के ओकर बहू ह तोला बहुत देखत रहिस हे बोरिंग में। फुल लाइन मारथस बेटा। अबे पानी भरे बर गे रहेंव मैं, चुपचाप। देखत हस पानी भरत रहिस हे, मया के। वो तो इतना शक्तिशाली, खुद बोहो लेतिस पानी ला, ते कार बोहात रहेस ओकर। अरे यार, त बोहा दे के किस हो है त ओकर डौका नहीं हे बे, बोहाय बर। वो नहीं रहिस, घर में सुते रहिस ओकर। मोहल्ला के डौकी मन नहीं हे बे, ते बोहाय बर। ओकर बर इही काफी हे बे, इही काफी हे ओकर बर। अरे यार, मैं रहूं ना त मर जाहूं ट्रेन में, का चल बे, कहाँ? अबे आ ना रे। अबे बैठ ना, अबे बैठ ना बे। कहीं नहीं कहा, आ ना रे। अबे बैठ ना रे। आ ना रे। साले रोनहच हे भाई। भाग गे भाई मुनेश भाई, बिलवा साली कितना मजा आवत रहिस यार। कइसे मुनेश भाई, सही में बिलवा का आइटम हे का यार? अबे साले, मैं अतेक स्मार्ट दिखथंव साले, मोर एको झन आइटम नहीं हो साले, बिलवा का आइटम होही कहिथस ते हा। ऐसे का? चल बे। छोले मजा आ गे भाई। मजा आ गे भाई। हाँ, एकदम मजा आ गे। ओ छोलबा का साले लेकिन भाई, सही में ओकर आइटम होही का बे? अरे कहाँ ल होही साले बिलवा के यार, है ना, है ना? साले मोर रहत ले ओकर आइटम होही, हट, हम स्मार्ट बंदा। पूरा मही धर लेथंव टूरी मन ला, टेंशन मत ले कर। बिंदास, दोनों भाई ऐश करबो। बिलवा के तो बस मजा लेथे। अउ ओकर पत्ती साफ करबो। कर देबो। हाँ। अरे का भाई मन? अरे क्या रे कुंदरू भाटा? अरे यार, बैठ, आ या बैठ। अबे सड़हा भाटा, जल्दी आ। जल्दी आ भैया, जल्दी आ। जल्दी आ, बैठ, खाली हे सीट तोर बर। बिल्लू चल दिस। अब एकर बारी। हाँ, मजा लेथन। अउ आ टमाटर मुंह के भाई, बैठ। चलो बे, अब सब्जी बेचथंव साले, कुछ भी कहिहू तुमन। अउ बता दादा, का हाल चाल चलत तोरे? भाई के यार दुकान धंधा पानी एकदम डाउन हे साले। का हाल चाल हे लौकी के? अब तो रमकेलिया कइसे हे? करेला तको बता दे। अउ कल्याणी भांटा कइसे हे? शिमला मिर्ची भी बता दे। अच्छा, वइसे लौकी कोन सा नस्ल के? हाँ भाई। हाइब्रिड हे, हाइब्रिड। ऐसे का? हाइब्रिड हे? अच्छा, हाँ, अंग्रेजी माल ला पसंद करथे। ओ, का बात का हे? करबे, विदेशी माल ज्यादा पसंद आथे ना। अच्छा। का करबे भाई, सब साग भाजी मन भारी महंगा महंगा हो गे हे। साले लेबो तहन फेर तुरंत बेचो, महंगाई में लोग लेवत नहीं हे। हाँ। साले सड़ जाथे यार, त भारी नुकसान होथे। चल बे, ते जानबूझ के महंगा महंगा म सब्जी ल बेचथस साले, ताकि हमन खरीदन मत, खान मत करके। तोला कब महंगा, तोला त हमेशा 50% डिस्काउंट देथंव ना मैं ह। हाँ। दोस्ती यारी में। अगला ला 10 रुपया कहाथे त मोला 20 बता के 50% डिस्काउंट देथे। एकर वो चाल ला हमर मैनेजमेंट है यार। हाँ। तोला का बे, तोला भी तो 20 रुपया बढ़ा रहे। यहाँ का लूटथस भाई? कैसे करबे यार, अतना का मेहनत से हमन लाथन, लोग समझे नहीं, हमेशा इसने करथे, मजाक करे भैया, तुहर मन करा कहाँ कमाहूँ मैं। वैसे तो टमाटर एकदम टांट टांट रहिथे, धन पिचकुला जाथे। अबे टमाटर के मत पूछ रे भाई। काबर? इतना महंगा मिलत हे, 60 रुपया में हमन ल मिलत हे, हमन ह 80 में बेचत हन। यहा हाल है अभी टमाटर के। जब ले नवा फसल बोआए है ना, टमाटर मिलत नहीं है। वह बाहर ले टमाटर आथे, तो ये हाल है भाई, बड़ा है समस्या जी। अच्छा। और सब जन हमन ला गाली देथे, तुमन बेचत हो महंगा में, कमावत हो, किसान के सस्ता में लेत हो। अरे भैया, यहाँ किसान कर अभी कहाँ है? अभी नासिक ले आथे टमाटर, बरसात के साले महीने चइसने एकदम, का बताओ। हाँ मोनेश भाई, बात तो सही बोलत हे। अच्छा, और रोज रोज चटनी खाथे तेला नहीं बताथे। अरे घर के खेती के रोज खाथे। हाँ। देख, वो कैसे में खाथन, वो छांटे नहीं मारे, बच जाथे ना। हाँ। सड़हा गलहा तेकर मन के हमन चटनी खाथन रे भाई, कैसे करबे? अच्छा, ओकर ऑपरेशन करके। हाँ। अभी देखत नहीं है, टमाटर जैसे लाल लाल दिखत हे। एकदम। का बात हे? और जेब में घलो टमाटर धर के घूमथस का तेहा? अच्छा सुन ना भाई। हाँ। काहे कल अपन मन ला जाना है रायपुर। काबर? रायपुर में कल हमन के बैचलर पार्टी है। मोर करा पैसा नहीं है यार। अबे पैसा के टेंशन का लेथस तें? अच्छा, पार्टी ओमन दिही अइसे? हाँ, वो मन दिही। अरे, मैं लगे मलोमन पार्टी। लेकिन बात है भाई, हाँ। कपड़ा तगड़ा अउ चोखा पहिन के आबे। हाँ, मोर पास कपड़ा तो बढ़िया बढ़िया है ना? एकदम डौका बन के आबे, डौका। हाँ, टूरी मन तको रही वहाँ। माँ कसम। अरे कई। अरे सब ला इसने टमाटर, कल तेहा 10 बजे, देख देख के बाद में। कल तेहा 10 बजे पहुँच जबे। त सुन ना भाई, हाँ। त कल मिलथन हमन बढ़िया। हाँ। फिर चलथन। हीरो बन के आबे। माँ कसम, टूरी उरी रही ना? अरे सब रही। माँ कसम, सब ला एक लाइन से पटाहूँ मैं, देखबे। हाँ। हीरो बन के आबे ना, तभे बात बनही। माँ कसम, सब ला धनिया मिर्चा असन सब अपन साइड कर लूँ। एकदम टकाटक तैयार होके आबे। चल ठीक है, मैं जात हूँ, सब्जी बेचना है भाई, ठीक है। कल पक्का ना? हाँ, हाँ। हाँ, ठीक है। ए साले सब्जी वाले के विश्वास है, आही धन नहीं आए। अब देखथन भाई, आ तो जाही यार। चल ठीक है, देख लेबो। चल चलन। कैसे मोनेश भाई, घनश्याम अभी तक के नहीं आया यार, बहुत टाइम हो गया लेकिन। ए साले टूरा के तो इही गाड़ी हर दरी अपने अपन करथे, इसने हे दे। यार मस्त जातेन, बढ़िया घूमतेन, जल्दी जाना रहिस हे, बहुत टाइम कर दिस। और साले तो पैसा कौड़ी धरो, बिना धर के आना नहीं है। हाँ। सब्जी बेचे थोड़ी साले। का पता भाई, हो सकथे। अरे, देखथन अब। आन दे, आन दे, आन दे, मजा अरे, काकर इंतजार करत हो? चलो न भैया, पार्टी जाबो रे। अरे, अबे, भैला, अइसने जाबे बे? ओ का देख, मस्त शर्ट पहिने भैया, डिजाइनर पैंट घलो पहिने हवे। डिजाइनिंग पहिने, पूरा चीर के निकाल के रहे रे। चीर के नो हे रे भैया, डिजाइन है, कंपनी डिजाइन है। अबे, ते एकदम पुराना वाला कपड़ा पहिन के आ गे हस। नोए भाई, नवा यार, पाछू दरी ले रहे हूँ, पाछू साले ला। मस्त हमर भाई करा, भाई के दुकान हे, तेकर दुकान ले लेतेस नवा कपड़ा, मस्त शादी बर बिहाव में पहिनथे तइसने चमकने वाला, तब तो मजा आतिस। ते साले ये काय बे, पटका सटका ल धर के आ गे हस। कइसे जाबो रे? हमर इंसल्ट करवाए बर जाबे ते, हाँ? हाँ, तो कैसे करबो? तेला लेगे के बारे में सोच भी मत, बता तो, हमन अकेला जाबो। भाई, जैसन पड़िस वइसने पहिनहूँ ना यार, अब जो रही उही ला त पहिनहूँ थोड़ी ना, एकदम पैसा फरे जाके ले लूँ, तुमन ऐसे बात करथव। अब लेकिन जाना है भाई, वहाँ एकदम टसन से जाना है। अब तो यार पंछा और टी शर्ट और चीरहा पैंट बस ला पहिन ले, वो भी साले खुद के चीरे वाला। अरे नहीं भाई, कंपनी फटे यार, कंपनी डिजाइन है। ऐसने चिराथे? सुन ना भाई, सौ बात की एक बात। हाँ। हम दोनों भाई जाबो। हाँ। एक ठो नहीं ले। ते नहीं जाबे भाई के जाते हैं। भाई ले जाओ नहीं यार, मोहन यार। नहीं जाते हैं। ऐसने जाए बर हमर साले बेइज्जती हो जही। इंसल्ट करवा दी भाई। हाँ यार। भाई ले जाओ नहीं यार, यार मैं अतना मन से आया हूँ, आज खरीदी घलो नहीं करे हूँ, ओकर सेती आज मोर दुकान घलो गए। हमार गाड़ी सही है, एकदम फिट हो गए है। चालू करना है, निकलना है, ब्लेजर व्लेजर सब रखे हैं, हमन निकलबो। भाई एक आध ठन कहीं होई तो महू मार लेतो न यार। नहीं बे, ते एक काम कर, ते जा टमाटर वमाटर बेच, बढ़िया अपन एंजॉय कर, हमन जाथे एंजॉय करे बर, ठीक है? ते अपन धंधा पानी में ध्यान दे। चल भाई, मैं खरीदी भी नहीं करे आज यार। अरे जाके कर ले बे, आज छुट्टी मार ले। भाई ले जाओ यार, कैसे करथो तुमन यार? वाह रे साले, तोर सब्जी के ठेका लेके बैठे ना मना, साले गरीब फकीर फटीचर का दिखत हे, साले वहाँ बते बड़े वाला फाइव स्टार होटल में पार्टी होई, तिहाँ जाही। चेहरा ल देखे, जाबे डबरी पार ले मुँह धो के आ। चल बे, आज के छुट्टी मना अपन। चल ठीक है, मैं जात हन, ते एंजॉय कर। अरे चल। भाई यार, माँ कसम यार, आज के मोर चल रे। भाई यार, महूँ ल ले जो न यार। चल बे, आबे ते हाँ। भाई, एक ठो बात पूछों तोर से। हाँ, बता, बिल्कुल। मैं सुने हों तोर बैंक में बहुत पहचान हे। हाँ, ये तो हे भाई यार। भाई, मोर लोन ला पास करवा देबे का? अच्छा, ते हा लोन के का करबे? का पार्षद के चुनाव लड़त हस का? नहीं भाई, एकदम बिरयानी खाए के मन करत, त सोचों प्याज व्याज ला खरीद लेंव, जानत हस प्याज के रेट ला। हाँ। लोन तो लेच ल लगही ओकर बर। अरे बाप रे। हाँ यार, प्याज तो पूरा मार्केट में आग लगा दे हे। सोचत हों साले एक आध एकड़ खेत लेके प्याजे बोवां, अउ प्याज के फुल कमाई आही, काबर कि किसान मन तो भी बहुत कमाथे प्याज में। वही सोचत हों मैं। नहीं भैया, किसान मन अतना नहीं कमाए रे प्याज के खेती में। त तहीं बता ना, कतेक में बिकत होही त प्याज ह? प्याज ह का रेट में बिकही यार? 4 रुपया, 5 रुपया, 10 रुपया, 8 रुपया, ऐसे किलो में बिकथे किसान मन के प्याज ह। अच्छा, ओकर मतलब शायद दुकानदार वाले मन ह प्याज ला बढ़ा बढ़ा के बेचथे। वैसे बात तो तैं सही कहत हस भाई, लेकिन कुछ दुकानदार मन होथे जो रेट ला बढ़ा के बेचथे, लेकिन एकर सही मायने ये हरे कि प्याज के फसल नया आने वाला हे, तो अभी हो गे स्टॉक में कम हो गे मार्केट के। जेन चीज के स्टॉक मार्केट में कम होथे, ओकर डिमांड ज्यादा होथे ना, ओकर रेट तो बढ़बे करथे। अउ प्याज ला देख, अभी मार्केट में नहीं हे, काबर कि नवा फसल नहीं आए हे, समय हे एक आध महीना आए में। अइसने 3 महीना पहिली होय रहिस हे, टमाटर ह 100 रुपया किलो बिकाय, अउ आज हमन उही टमाटर के डेली झोझो खाथन, जबरदस्ती हमर दाई घर में बनाथे। बात तो सही हे भाई। एक काम करथन भाई, सीधा डायरेक्ट जाके किसान मन से ही प्याज खरीद लेथन, सस्ता के सस्ता पड़ जही। वाह बे अड़हा, तें ना पूरा यूट्यूब के वीडियो मन ला देख देख के बौरा गेस लगथे। चल बे। मान लेव, चल तोला किसान मन करा सीधा से सीधा ते प्याज ला खरीदेस, तुही ल बेचिस अउ व्यापारी मन ला नहीं दिस, तन 10-15 दिन ते अपन घर में रखबे, जरई आ जही, तब कइसे करबे? सड़ जही, प्याज ह खराब तो हो जही ना। एकर लिए बड़े बड़े कोल्ड स्टोरेज में प्याज मन ला रखे लगथे। तेकर नाम से कोल्ड स्टोरेज में रखे जाथे प्याज ला। अब देख, या तो तोला घर में अपन कोल्ड स्टोरेज बनाए लगही, नहीं फिर किसान मन ला कोल्ड स्टोरेज बनाए लगही। अउ किसान मन करा अतेक पैसा कहाँ हे जो कोल्ड स्टोरेज लगाए? बात तो सही कहा। या तो किसान के नुकसान होही, नहीं फिर तोर नुकसान होही। बात तो सही कहा भाई। ते नाम से प्याज के रेट बढ़थे। अच्छा। ते प्याज ला छोड़, अभी तो धाने नहीं बेचावत हे, अतेक किसान मन के चिंता हे, त तिही खरीद ले ना 1800 रुपया क्विंटल में। चल बे, मैं काबर लूहूं बे? ओकर से अच्छा 850 रुपये में, ओकर से कम में साले मोला एचएमटी के चावल मिल जही। ओला लूहूं त आधा साले धान अउ भूसा निकलही, है ना? ओकर अच्छा मैं एचएमटी ले सकथंव। तेकरे सेती भाई, कोनो भी सरकार हा सब बर नियम बनाए हे, काकरो बर गलत नहीं सोचय। अउ तोला अतेक चिंता हे ना, त जाके ते सीधा किसान करा खरीद ले। अड़हा नहीं तो। अबे, काकर गाड़ी के आवाज आत रे? अरे। अबे, सरहा भाटा ल देख तो रे। हव यार, काकर गाड़ी भसका दिस रे भाई। अबे, सही में सरहा भाटा हे का बे? देखा तो कितना चमकत हे ओहा। काकर गाड़ी चोरा लिस बे? का पता भाई, भसकी वाला लगथे। चल ना देखथन। हाँ। चल, चल, चल। टूरी घमंडी मैं तोला पटाहूँ, मोरे बासी चटनी तोला खवाहूँ, छत्तीसगढ़ी भाषा मैं ह सिखाहूँ, पाउडर लगा के मैं तोला पटाहूँ, आगू म तोर अगरबत्ती जलाहूँ, मंदिर म जाके मैं घंटी बजाहूँ, जांजगीर के टूरा हूँ तोला बताहूँ, साइकिल म बैठ बिलासपुर घुमाहूँ, रॉक ऑन the role सगा राम राम जी। अरे क्या भाई लोग, यहाँ कैसे? अरे क्या भाई, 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 भाई। ए, का बोल टमाटर? कहाँ, कहाँ घूमत हस ते? ककरो देश में लाज का? अबे साले, समझ नहीं आते काकर कपड़ा टाप के आए हे अउ हीरो बन के सब्जी बेचे ला आए हे। अरे कैसे बात करत हो भाई तुमन यार, ये मोर खुद के कपड़ा हे, खुद के गाड़ी हे, अरे पूरा कॉलोनी भी मोरी हे। चल बे, मजाक में झन करे कर। अरे सच में भाई। कैसे बे, तोला जिन के चिराग मिल गे रिहिस का रे? अबे नहीं, कोई रईस के टुरी ल भगाए होही साले हा। हाँ। चोराए होही ओला मार के। पूरा जायदाद ला हथिया ले होही ये हा। अरे कैसे बात करत हो भाई, मेहनत के पैसा यार, ये ह मेहनत के। चल बे, 4 महीना में अतेक कोन कमा ली जो हीरो बन के अतेक बड़ प्लाट ला खरीद ली। साले भिखारी टाइप से कपड़ा पहनत रहे, फटा चिरा ला, आज हमन ला हीरो बनथस बे। अबे साले फकीर गरीब आदमी, ये आदमी साले 4-4 साल ले नहीं बदल जाए, ते साले 4 महीना में बदल गए बे। अरे नहीं भाई, ऐसे कोई बात नहीं है यार। सुन ना भाई, हमू मन यूट्यूब वीडियो देखथन, आदमी 4 साल में बदलथे ना, मान लेबो। ते साले 4 महीना में बदल गेस बे, साले झूठा लबरा नहीं तो। अरे यार। अबे सही सही बता, वरना तोला थाना में अंदर कर देबो साले। अरे कैसे करथो यार तुमन, एकदम छोड़ो, पागल वागल हो गए का तुमन हा? सुन ना भाई, 4 महीना में ते अतेक प्रॉपर्टी खरीद रहे हो किथस, फेर ते अतेक हीरो बन के घूमत हस, वहाँ गाड़ी खरीद डरे हस। ऐसे कैसे कर डरेस? साल भर से एक चीज के स्टॉक करके रखे रहे हों मैं हा। काय के? उही ल बेच के कमाए हों। का के? का चीज? Happy Raja. प्याज बेच के। Why you played with my heart? एले कांदा ला धर, मैं लगाहूँ तोर वाट, एले कांदा ला धर। माखुर दबा के तोर भांटो बन जाहूँ, मैं आमा ला खाहूँ, ते कांदा ला धर, बुलेरो म आहूँ। वो पटरी तको रेंगत साले हा। एक बात बोला। हाँ भाई। अरे मत चाहो कोनो ला जेकर जाए ले रोना पड़ जाए। हाँ। अरे मत चाहो जेकर जाए ले रोना पड़ जाए। हाँ। अरे आजकल के टूरी मन ह प्यार से नहीं, पैसा ले पटथे। हाँ। अबे बिलवा, मैं ते भी सुने हों रे कि समारू के ओकर छोटे बेटी के बहू ला तहीं सेट करके छोटे बेटी के बहू कैसे बे? त हमन एक काम करथन भाई, हमन डायरेक्ट किसान मेर ही प्याज खरीद लेथन ना, सस्ता के। बोले,